नम्है एंग्है गुरु होदस, इसिन झारखंड राज्य ती ई सरना समाजन, सरना धर्मन ओन्दरचकी बरचकादस। और इन्नेला ईस तीन सरना लगातार अरगदस। ईस भी आयो आदेश नंजकी चाहे बाबासिन, इनका मना नंजका, लेकिन बरचस तेंगा लगे, तो कुद्दी भाई बरचकादस, लेकिन भाई इसिन मेखना चाहदन, गंगा बाबासिन, आस भी बरअन की दो शब्द तेंगन। ताली अस्सुन, बस के नम्है समाज का अगुवा भी। जय धर्मेस। तो इन्ना ई जे कत्था एन तेंगोन, तो ई कत्थन नीम रिकॉर्डिंग नना गे हुई हो सकदर। ई कत्था थोड़ा पुना बेसे मरी, ई पच्चा कत्थन मला तेंगोन। ये लगभग एक महीना तक कत्थन तेंगोन। तो पूर्णिमा ही बाद अगला चंदो नू सर्दी खांसी एंगन लगातार धरचा, एकदम सर्दी खांसी धरचा लगातार। मतलब छुटरा मा छुटरा, छुटरा मा छुटरा, लक्कोन भी एक बोतल सिरप उइका रई और मतलब 60-70 गोली जे आयुर्वेदिक गोली हकरी, गिलोय पट्टी आद उइका रई। रोज दो दो लिक्कन, फिर और अदिन हुद्दी हुद्दी ओना लिक्कन। अन्नु मा छुटरा लिया, लेकिन एकासे चंदो जैसे कि एदा अदी बाद में धीरे धीरे छुटरा। तो आ बीमारी ही टाइम नू एंगन बाचा। एरा बेटा कुछ कत्था ही तेंगादन, मेना बढ़िया से। तो नेकआ जिया अगर बीमार रई, बीमार, आ बारी अरनाला गुट्ठी बीमार नन्नर। एड़पा नू रअनर, चाहे तो चूतकर रअनर, या एन्ड्रिम नन्नर, या हॉस्पिटल गुट्ठी कानर। औंगे गे, निंग्है बीमार टाइम तेंगा लगदन। एरा एका आलर एंगन याद मा नन्नर। तो आर समझरआ कि आर बीमार रअनर। बीमार रअनर तो आदि ही कुछ लक्षण रई। हर बीमार ही कुछ लक्षण रई, तो ई लक्षणन अख़ना मनी और इलाज नन्ना मनी, तबे आ बीमारी ठीक मनी। तो अक्कुन नम्है सरना समाज नू हूँ बीमारी रई। तो एका मला जैसे बीमारी करन ती बअनर कि बिफे उल्ला इन्ना एंगा एन्ने काम रई। तो आ बीमारी ही आद लक्षण हके। एन जे कत्था बअदन छोटा कत्था मल्ली, आ बीमारी ही लक्षण हके। आ लक्षणन जब तक नीम काम मा ननोर, मा मुंजोर, मा घटाओर, तब तक नीम आयो गुसन बरआ पोल्लोर। तो बरआ पोल्लोर तो आयो बओ कि आर बीमार रअनर, आर गुसन बीमारी लक्षण ढेर बग्गे रई, ढेर बग्गे काम रई, ढेर बग्गे ताम झाम रई, मतलब आ बीमारी ही लक्षण। मेना लगदर, कत्थन बआ लगदर दिने। तो अक्कुन बरचकन और बरचकन असन राजपुर सरना नू एम्है पड़सोड़ी ता बाबस नामे असगे। जकरन बाबस बाचस कि लोधी में बैठ रहे हैं, तो उठले ओकर बाद आवत था बाचस, तो बाचस, नहीं, लोधी में सब बीमार हो गए हैं, बाचस, तो बाचस कि, तो सर्दी खांसी नहीं, सर्दी खांसी नहीं, वो बीमारे हैं। तो ये बाचस कि जब बीमार कोई आदमी हो, मन्ना कानर, तो न काम ननोर, न इन्द्रिम ननोर, आर कुछ मल ननोर, या तो बीमार नू आर खंदर जूत करोर, या तो डॉक्टर गुसन काओर बरोर, हर मतलब एड़पा नू। औंगे एका एड़पा ता आलर, एकअम आलर अगर आयो गे अम्म चिआ मा बेद्दनर, तो समझरआ कला आयो बआ लगी, आस बीमार रअदस। तो आस बीमार आस जिया में एका लग्गा, लेकिन एन मा तुन्दन, एका लेकिन नमा नन्दन। तो चाला टोंका अगर काला गे अबड़ार मा बेद्दा लगनर, तो आ जुआर शैतान एकअम लेखे दिमाग ती मानसिक बीमारी अख़दर मला, अतरा इतरा नना लगी कि इन्ना एन मा कौन, इन्ना खेस खोयो जे, इन्ना अतरा कौन, इन्ना कौन, इन्ने लेखे बाकी अबड़ा बीमार रअनर। औंगे गे एन चाहोन नीम होरमा स्वस्थ मना काला, ने हूँ बीमार अम्बा रआ। आयो गे अम्म चिचका बेगर, और बिफे उल्ला चाला टोंका बरचका बेगर नीम नन्ना काम अम्बा नना। एम्है गुसन, एम्है पुलिस धर्मेसी जे चेला दिम बासन रअदस एम्है गुसन, एन्देर बअनर। केशवा आसिन बअदन के कम से कम एको घंटा तो नीन अम्बा कला अतरा, तनी इतरा बरा। तो कामे मरी धर्मे बअदस रअदस। हाँ, ते एकासे बअदन काम करा ए जो। तो चेरो होरमर, चेरो मैं खेस, मतलब तीसरे खेला के उन्दरा करके लेकिन सोसाइटी ती, तो अतरा आवत फिर बच्चे बच्चे तो बाचकन एकासे हाल समाचार, हाल समाचार का सब ठीक रई, लेकिन कुँड़ुख़र धर्म करम थोड़ा सा डगमग रई बाचकन। तो आस बाचस मला कुँड़ुख़र काम मनना होले महा चाड़े। ए बाचकन धरती नू एवंदम बगर बाचकनर, एकअम जातियर बाचकनर, होरमर काम ननोर तबे मनो। बिना काम ननके मल मनो। लेकिन धर्म नलख नना गे कामन निमन 1 घंटा या ओन सांझ निमन बंद नन्ना मनो, तबे धर्म करम मनो। नन्ना समाजन एरा ना और काम ननके बंद नंजर की काम धर्म नना लगनर। तब हाँ, बात तो ठीक रई। तो एन बाचकन एरा कुँड़ुख़र धर्म बीमार मंजा केरा, अद बीमारिन हटा, अदिन स्वस्थ नना, लक्षणन हटा। और बाचकन बरके इन्ना फुलसर से बारे नू मेंजकन असन, तो ई भइयो से इसी नू मेंजकन, फुलसर एन्देर गे मा बरआदस। तो एन बाचस कि आस इसन असन पूजा नन्तारदस, अदी बाद नू आस खेस लातोस, काहे कि अबड़ा गने हाथी बरचकी रई। तो एन बाचकन कि हाथी बरचकी रई, तंग्है नलख नना गे बरचकी रई। आद नम्है नलख ननो, नम्है नलख नन्ना रई। अब इसन मा बरचस फुलसर, लेकिन असन बरना चाहिए। एंग्है जिया बाचा, और इसन बरचस केरा। तो एंग्है कत्था, एंग्है आत्मा ता जे आवाज है, एंगन बाचा आद एकदम सत मंजा केरा। ईर के सोचका का जने असन भरोसा, अक्कुन प्रार्थना तो पहले बआ लियर कि प्रार्थना ना, प्रार्थना ना। तो एन बाचकन कि बरआदस बआ लगदर, तो असन बरआ चिआ। एंग्है आत्मा बाचा कि इबड़ा गने बरआदस, और तुरंत रचियस केरस। मतलब, तो ई लेखे जे कत्था एकदम जे मेन कत्था रई, अदिन एन बाचकन इन्ना तिंका नीम बेमार अम्बा मना। बिफाई होले एकअम काम नू नीम अम्बा बछरा। बेमारी लक्षण अम्बा कमा, लक्षणन कम नना। जब तक लक्षण कम मा मनो, तो नीम स्वस्थ मा मनोर, और स्वस्थ मल मनोर, तो नीम चाला टोंका बरआ पोल्लोर, और धर्मेस गने मिलरआ जुलरआ पोल्लोर, तब तक तो एकासे निम्है धर्म करम मनो। तो गोट्टे धरती नू कुँड़ुख़र धर्म करम एन्ने बीमारी नू चलरआ लगी। तो बीमार ती नमन स्वस्थ मन्ना मनो, मजबूत मन्ना मनो, हेड हेखन उंजना हटाना मनो, तबे ना ने एका की चाला टोंका बरआ ओंगोर। और एरदन एन परसुड़ी ता भाई बगरिन या आयो बगरिन तो एंगा गे लग्गी कि बाप रे, परसुड़ी ता आयो बगर हर बिफाई गाड़ी रिजर्व नना बरनर। और इन्दा धर्म करम ही आर गे कोई चिंता ही, माने मतलब कोई पैसा कौड़ी कोई चिंता मल्ला। धर्म करम एकदम एक तरफा चिंता कि हम लोग को जाना है तो जाना है। तो ये तो बहुत कोहाँ सोच कि धर्म करम के मतलब कोई की कमी नहीं है, पैसा की भी कमी नहीं है, कुछ की कमी नहीं है, समय की भी कमी नहीं है, एकदम जाना है तो जाना है। तो ई लेखे जब तक नम्है जिया नू मा बरओ विचार, तो धर्म करम कुँड़ुख़र ही नन्ना समाज लेखे, ईसाई समाज लेखे, या तो मुसलमान समाज लेखे, या नन्ना समाज लेखे, धर्म करम मल मनो। तो सरना कोड गा नेआ लगनर, नेआ लगनर, लेकिन आ संगठन गा रई नम्है मुरुख मजबूत, भीड़ भाड़ भी बहुत मना लगी, बड़े बड़े रैली मना लगी और मीटिंग बड़े बड़े मना लगी, लेकिन आयो गुसन बरना ही जे बीमारी रई ना, अब बीमारी रई। झारखंड नू एन्ने पूजा पाठ मल मनी, बहुत कम मनी, गाँव वाला मनी तो मनो, मीटिंग उटिंग मंजा होले मनो, एन्ने नाले आर गे कामिम रई, होरमर बअनर कामिम रई। लेकिन एन बआ चाहोन छन एवंदा बग्गे भइयो बगर, एवंदा बग्गे एड़पा बरचकर रअदर। अगर एकअम आलर गे कोई प्रकार कष्ट मल्ला बओना ना, तो आर एंग्है एड़पन निकिम ईरकदर, एंग्है एड़पन या एंग्है सरनन चाहे तो एंगन याद चिन्हा लगदर, तो जब एंगन खंड के, एंग्है कोई कष्ट मल्ला, लेकिन एम्है में जे बेड़ा बरआ लगी ना, आ समाज जे बेड़ा बरआ लगी, आ बेड़ा ती आशीष निम्है में बेड़ा काला लगी। एका बार एका उल्ला बेंजा एम्है मंजा ना, लुधी सरना नू, अउला में बेड़ा लगाचका रअनर, आ बेड़ा खंडरआ ली और किर्रआ ली बरआ ली। तो एंगन अक्कुन है जिया एंग्है स्थिर मल्ला, एंग्है जिया झारखंड कादन, का इतराम रअदन, का इसन रअदन, का असन रअदन। और आ लेखे शैतान होके अइसन हमला नंजकी रई ना, शैतान हमला नंजकी रई, आद एकासे काम नन्ते अरे निंगन तिंगन, थोड़ा सा नेला ता काम, परसों ओन्टा काम नेला ता और ओन्टा आगे उल्ला ता काम हेके निंगन तिंगन। तो एम्है बाबू तंग्यो रई, आद एंगदस गे, कोहाँ एंगदस गे चप्पल खिंदिया, बढ़िया चप्पल। तो छोटे मंजा केरा। तो इदिन एमा तो एंगे छोटे चप्पल मंजा केरा। तो और पुना खिंदिया। अदी बाद में जब पच्चा चप्पल आगे खिंदका सर, अदिन माने माने सोचका रहते भाई कि इदिन बाबस अत्तोस, मतलब आ बाबस अत्तोस, मतलब बाबू तंग्यो ही तम्बस अत्तोस। तो एन पायरी मत कन चिकन होरबरे। तो एकदम केबरा लगी, तो ईद शैतान ही खेला ही आलेखे मानी। तो अदी कोई दोष मल्ला, या, लेकिन अदी पहचान नन्ना पोल्ला लगना रे मेर पता रहा, तो इतका चिकन तो आले, तो लेकिन दे हो चप्पल के, पिंधा थी, तो बात, तो मोरो तो पिंध लेबे, तो भाग देबा थी, तो चप्पल काट दे। तो ओन्टा जे उन्ने लगा वाला चप्पल मल्ला ना, माने खंडिया चिच्चा निंगन तेंगा। हन सब लगला मा ऐसा चिच्चा। तो ये सब शैतान ही वजह से मना लगे निंगन तेंगा। अदी दोष मल्ला। लेकिन अब कत्था कत्था पायरी पायरी। तले बरकन चप्पल ना इन्ना खंडकी दी इन्ना दिन भर काम मल ननोन। काहे कि काम मल ननोन तो मतलब चप्पल ही कमाओन चाहे तो मालिक कमाओन काम ननोन तो उल्ले मान, उल्ले काम नंजकन। निंगन तेंगा दिन। अदी बाद नू उल्ले काम नंजकन तो सांझ बारी चना इड़ियर और चना पुचका ढेर बग्गे निंगन तेंगा दिन। मतलब ओन्टा तसला मा मन तसला तनी बारे में लिखे। तसला में बाहर के चना पुचका ना। अदी बाद नू नंजर एन्दा, एन्दा, एन्दा बग्गे हिसाब प्लेट, प्लेट में मन्ना लेखे और इड़ियर, और एंगन अमतमा इड़ियर। अदी बाद नू अक्कु के चना मोखा के कोरा था भीतरी, तो एन्देर बानर सब के खाए लगे, छोटे बाबू से बानर खाए लगे, खाए का लगे तो तसला में चना हइये है, तोरे भीजाल वाला। बागरेन तोरे भुजता तो का लेखे चना खाए गेले। तो एकदम, एकदम इवंदा लेखे तो टाटना से बचत गिर कला है, तो इन्हें खुलरन के जंग होटल की उई का इदिन ये तो लेखा नहीं। तो ये लेखे शैतान ऐसे ऐसे हमले नना लगी ना, ना, छोटे छोटे कत्था में एम्है मन मुटाव मना ली और एम धर्म कर्म नना पोल्ला लगदम। ई महीना नू, ई भितरा एक महीना मतलब 4 सप्ताह ना, निंगन मन तिंगन, 4 सप्ताह, 4 सप्ताह नू एम 12 बजे बाद अम्म तुंदकदम, मतलब एक पोल्कम तुंदकदम, ये बहुत परेशान होंगे तो, लेकिन हुई सके इन्ना नीम नीकिम जोर से गोहर याद नंजका चकर हुई, इंगन ताकि चाहे ते बल्ला लगदर हुई आत्मा घुराकी रहचा ना, ताकि इन्ना निंगन तेंगा दन, एन पायरी सोचकन के नंतर चल केरकन, ओन्टा जे पलटन, पलटन एम आगे चल केरकन, और आसिन मेंजकन कि एकासे सरना काय का मला। तो बस मला सरना काला गे इन्ना पोल्लोन का कि एम्है गुजा बीमार रअनर अबड़ारिन हॉस्पिटल होना रई, और इसन ने मला अड्डो में को भी इसन एरना रई, तो एन पोल्लोन काला। तो मतलब आधा घंटा नहीं, छोटे बाबू से इसन उइया नहीं, एरा के, एरा के तलक दिन का है। मला आस मल बरओस, और आसान मास के ढेर काम रई, आस मल बरओस। तो अच्छा, ठीक है, अंतिम कारण कल बात है। एन केरकन, तो आमदम, देखा काला कि ना, 8, 8:30 बजे हम जाके एकदम पूरा फिट, माने पूजा पाठ एकदम जीनो जल्दी नंजा, मतलब। तो बेड़ा जैसे खंडरो का खंडरी ना, तो एम्है गुसन, एम्है पेल प्रेम दे रही है, ठीक मनी काली। और बेड़ा लगी काली, बोले हम ऐसे ऐसे छोटे छोटे मैं एकदम कत्था कत्था के बगड़ारी काली नहीं आती ना। आगे तीन धर्म कर्म ना खुला था, तो एन बओन कि नीम एवंदा बाकी जैसे एंगन अगर अख़दर, तो एंगा गे तो कैसे कष्ट उठ होला, बीमारी सेमार मल्ला, लेकिन आ सब समस्या रई, नीम अगर खंडोर बेड़न ना, लेकिन निमा गे मगर नाड़ी से बरो, अगर मा बोंगाली ना, तो सिर्फ एंगन ध्यान चिके के आसिन खंडादन बाकी, जैसे एंगन सरनन खंडादन बाकी, अगर मा बोंगो ना, बारी एंगन फोन ननके, निंगन तेंगादन। ओंगोर 15 ही कत्थन तेंगादन, 15 नू। पलटन उइया इवंदा तकलीफ मन की जब पलटन उइया, और कम से कम एन मा बोंगोन के तक झारखंड, आजुआर। ये खंडा, खंडा, दवाई भी ना, ना, परेशान मन लगे करते। तो आ बारी एन काम लेके एन्नेम बरचकन आंदो पांदो। अदी बाद नू एंगन बता के मगर बहुत परेशान, आज इसमें बहुत त्रास वाला निकल। अक्कु एम्है हिम्मत दिम हार चकरा चलायो मैं एकासे बिसो नना हूँ मैं। और खंडा मा खंडा ली। तो अउला एन अउला भी गुया केरका अदी बाद नू एंगन बता के दाई खंडा चा अवताचका मासे। तो इसे असी खंडा के न मंजकन, तरीका समझन कि आ एन हो आस पाती नुक्कन केरकन। आ पलटन से पाती आसन खंडो, एन आस पाती नुक्कन केरकन। अचानक सवारी मंजा, तो एड़पा रुकनी गे, अक्कु के एंगन दोख खंडाली, दोख खंडाली, दोख खंडाली, खंडिया, खंडिया, अउला मा आसी अबड़ा ही जमा, बंधन खंडरा केरा पूरा, होरमी बोंगा केरा एंगन खंडाली, तो आरी का कठड़ बोंगाली। निंगन तेंगादन। तो पता मला, एंगा गे तो कष्ट मना था, लेकिन आद एंगन खंडाली, मोर खंडाली। अगर ये कत्था झूठ रई ना, तो नीन अक्कुन भी आमने सामने निकलू कि मिलतो पलटन गाने, तो इन लेखे नीम आमने सामने मेना सकदर। और जब भी कष्ट मना लगे, तो अब ये एंगन खंडा में होते, एन खंडा, खंडा के तो कालोन, लेकिन एन मल खंडोन। अब ये काम के एन्ने ओनर मोख ने खंडरोन कालोन, तो ठीक है, ध्यान चिओन बओन। बस औंदा ओन चाहे दो माखा खंडरोन में एन्ने संगे संगे अदी बाद नू अक्कुन भी आर कुछ तकलीफ नहीं निंगन तेंगादन। अक्कुन भी सुई लग्गा लिया, पर उर्बी नहीं। अरे ये कमजोरी अक्कुन दिमाग मंजी नहीं, मानसिक बीमारी। अदी सोच के चला तो कदन हो रही है, कष्ट मानी। तो कष्ट गान ती अख़नर लगे कत्था ती कष्ट माली, कत्था ती मा माली। तो अक्कुन एन तेंगादन अगर आयो बगर गे डेब्बा तरा अगर एकअम लेखे नुंजो, तो आयो बआ ली कि एंगन बग्गे ती बग्गे याद ननोर, भाई कतरा नुंजती निंगन, बग्गे ती बग्गे याद ननोर, मतलब खंडोर एंग्है नामे ती, ताकि आद शक्ति चिआ बिद्दी, आशीष चिआ बिद्दी ना, तो आद डेब्बा तरा एकअम अंगन नुंजतो निंगन तेंगादन। और बगर गे अगर कष्ट मनो, तो ई अंगन कष्ट मनो, तो अख़ा कला कि धर्मेस चलायो, एम्है गने थोड़ा ज्यादा संपर्क ना बेद्दाली, औंगे गे कष्ट मनाली। तो आ बारिम धर्मेसिन याद नना खंडा, खंडा, या तो मने याद नना। तो औंगे गे कष्ट मनी, औंगे गे अगर आयो गे इतरा अगर कष्ट मना तो निमा गे कोई टेंशन मल्ला। और अगर इतरा मना लगी, इन्ना तरा तो हुई सके एकअम रहते शैतान टकरारकी रई, एकअम तो एड़ा बेड़ा टकरारकी रई। और एन गा इदिन बआ चाहोन निमन जब भी पूजा ननोर ना, तो एंगा जरूर नीम खंडके, एंगा जरूर खंडोर ना, एंगा गुसन जे बेड़ा रई, आ बेड़ा खतम मनो कालो, तो आशीष निमा गुसन स्वयं बरो। एका लेखा कोई मोबाइल ती पैसा डालना ना, नन्ने, आ लेखे एंग्है आत्मा ती निम्है तरा आशीष कालो। तो आ लेखे जैसे फुलसा धर्मेस रअदस। तो इबड़ा एड़पा नू खंडा सकदर नीम, काहे कि जे धर्म अगुवर रअनर ना, आर मइय्याँ मलदव आलर या मलदव नन्ना समाज आलर, हिसगा उठे नना लगनर, आर बेड़ा लगा लगनर कि धर्म अमन चल रअन, रुकरअन कानन बआ की, तो कोई प्रकार ही आनी गुनी या तो कोई भी रई ना, आर अबड़ा डला लगनर, औंगे गे एम्है से बाधा बरआ ली, एमन कष्ट मला चिअना, एमन ये तो एकअम लेखा बछरआ लगदम, लेकिन आ कष्ट टकरारआ की फिर निम्है मइय्याँ काला लगी। औंगे निमा गे अगर कष्ट मंजा तो नीम सोचा कि आसिन तो एम्है चला टोंकन भी खंडा सकदर, चला टोंकन याद ननके नीम, तो आदिन एन खंडादन, चाहे आसिन एन खंडादन, तो एरके निम्है मा बोंगो ना, अदी बाद नू नीम अगला बार भेंटारो। लेकिन तेंगे के मला कष्ट मना ली का मला। और तुरंत एना अख़ोन कालोन एंगन खंडोर ना, तुरंत अख़ोन कालोन के एस्ते कष्ट बाची, तुरंत धर्मेसिन तुरंत गोहरारो। निंगन तेंगन। और इसन निंगन नेका गे, अगर एका नेका गे मगर कष्ट मनो कभी ना, इसन आर गे बहुत दूर, दूर, दूर कष्ट रई, एन्देर नामे, धर्मेस गे, दिउरी वाला, इसन, देखो, धर्मे। धनसाय धर्मे। तो धनसाय धर्मे गरी ने अबरिन बओन, इदिन मगर कष्ट मनो ना। तो आ बारी नीम अमके खंडर नखरना के लेंगा है ना, एंगन खंडके नीम याद ननके कि धर्मेसिन एम खंडा। अदी बाद निंगा तुरंत पता चलरो कल के एस्ते, मने कि एसन खंडना है। एन तुरंत अस्ते एम्है एड़पा ती, एन तुरंत खंडोन अस्ते। निंगन तेंगादन। तो एन ओंघोन नू ओन्टा पद्दन चाहे एकअम तर एकअम लेखा खंडोन तो अगर एवंदम बग्गे के कष्ट बरो और एंगा पता चलरो कल के एका कता कष्ट बरआ लगी। एन अस्ते खंडोन। तुरंत पता चलरो कल और चलरी पता। औंगे गे ए बग्गे गा मा कछनखरोन, कत्थे गा मंजा केरा, एकअम लेखे कोई सवाल नू अगर समझ नू मल्ला बरना, तो एन आदिन ही जवाब चिआ गे तैयार रअदन, इसन रअदन हूँ। औंगे गे एन गा बआ चाहोन कि अक्कु धरम करम एवंदा ठु एड़पन झंडा गड़रकी रई, एवंदा ठु एड़पा ता आलर चला टोंका बरदर, एवंदा एड़पन मल्ला गड़रका और आर गे विश्वास रई, तो धीरे धीरे बरआ और अम्म तुंदा। जिया कयन नीम स्वस्थ नना, मन और आत्मन नीम बीमार अम्बा उइया। विचार ती बीमार रअदर, मतलब काया ती का सब ठीक रअदर, लेकिन विचार ती, भावना ती, मन ती बीमार रअदर। औंगे गे आल के बीमार अम्बा मना मन ती। धर्मेस ख़ने एकदम बरा दी। अदी फल ख़क्खरओ, मा ख़क्खरओ से बात मल्ला। इदु बाकी एन सौंसे जिया ती, सौंसे जिया ती, निम्है ईमान जिया, निम्है ईमान जिया ती, जय धर्मेस बअदन, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। जय धर्मेस। अक्कुन नम्है धर्मेस प्रवचन चिच्चस, सही बात है कि अक्कुन ई बबस जो तिंगियस, जैसे मा खंडरा होदी ना, तेन जायन गेन भी खंडरा कने, ओक्का काल कने, एंगन खंडा बियर, होले खुदे तब है तो खंडरा बियर। समाज तक खंडरी।